बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां सुभान खोसो। चूंड सरगर्मियूं उरूज ते पहुतल आहिनि। अॼु जेको ज़िक्र कबो उहो अहम आहे कराची जो ज़िलो मलीर। उन में चूंड जे हवाले सां कहिड़ियूं सरगर्मियूं आहिनि, कंहिंजो कंहिंसां मुक़ाबिलो आहे जेको मलीर ज़िलो आहे उन में क़ौमी असेंबली जूं 3 जेके सीटूं आहिनि, उन सां गॾोगॾु सूबाई असेंबली जूं 6 सीटूं, जिते ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून जे उम्मीदवारनि विच में दंगल थींदो। इन हवाले सां सीनियर सहाफ़ी आहिनि अली मोहम्मद शर साहब, उहे असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। अली मोहम्मद साहब, तव्हांजी वॾी वॾी महिरबानी जो तव्हां टाइम ॾिनो आहे। अली मोहम्मद साहब, इहो ॿुधाइजो त जेको मलीर ज़िलो आहे उन जेको NA 229 आहे, उते कंहिंजो कंहिंसां मुक़ाबिलो थियणु पियो वञे? जी सुभाणे तव्हांजी वॾी महिरबानी। बसि NA 229 जेको मलीर जो तक आहे क़ौमी असेंबली जो, इन ते अॻु में बि हिन खां हमेशह पीपुल्स पार्टी कामयाबु थींदी रही आहे। जाम अब्दुल करीम जोखियो जेको सरदार आहे उन जो हमेशह हितां सुभारो थींदो रहियो आहे। हिन भेरे इहा सूरत हाल हिन तक ते इहा थी आहे त कादिर बख्श कलमती जेको हिन ई इलाइक़े जो लोकल माण्हू आहे ऐं असर रसूख़ राज बाग़ वारो माण्हू आहे, छो त हिन तक जेको आहे उहो ॿहिराड़ी ते घणो मुश्तमिल आहे। ॿहिराड़ी में ख़ासि तौर ते सिंधी जेके ज़ातियूं आहिनि उहे माण्हू अक्सरियत में रहनि था या बलोच बि रहनि था। त इन में अक्सर करे पीपुल्स पार्टी कामयाबी माणींदी रही आहे। पर हाणे कादिर बख्श कलमती जेको मुस्लिम लीग नून जे तरफ़ां मैदान में आयो आहे, उन जो असर रसूख़ ॾिसी करे इहो हींअर चई सघिजे थो त हिन तक ते ज़बरदस्त क़िस्म जो मुक़ाबिलो थींदो। अॻु में एतिरा मुक़ाबिला न थिया आहिनि। पीपुल्स पार्टी वॾी अक्सरियत सां कामयाबु थींदी रही आहे। पर कादिर बख्श कलमती जे अचण खां पोइ इहो वाज़े थी वियो आहे त हुनजो ज़ाती वोट बि आहे ऐं उन सां गॾोगॾु मुस्लिम लीग नून जो वोट बि आहे। उहे कुझु जेके गैर सिंधी ज़ातियूं या क़ौमूं रहनि थियूं, उन्हनि जो वोट जेको आहे उहो अक्सर करे पीपुल्स पार्टी मुखालफ़त में वेंदो आहे। त उहो बि फ़ाइदो हुनखे पवंदो त जेको गैर सिंधी वोट आहे उहो बि हुनखे मिलंदो ऐं नून लीग जे करे, ऐं उनजो जेको ज़ाती पंहिंजो असर रसूख़ आहे उहो बि हुन ते असर अंदाज़ थींदो। इन करे हिन तक ते हिन भेरे जेको आहे ज़बरदस्त मुक़ाबिला थियण वञनि पिया। अली मोहम्मद साहब, हीउ जेको ॿियो हिन जो तक आहे साॻियो, छो जो मलीर ज़िले में 3 जेको आहे क़ौमी असेंबली जूं सीटूं आहिनि, उन में जेको NA 230 आहे उन में आगा रफ़ीउल्लाह साहब आहिनि पाकिस्तान पीपुल्स पार्टी जा, ऐं मुज़फ़र शुजरा साहब हिन वक़्तु मुस्लिम लीग नून जा आहिनि। इन खां पहिरियां माज़ी में हू पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो हिसो रहिया आहिनि। छा था सम्झो त इन तक ते मुक़ाबिलो आहे या पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे सरसी आहे? ॾिसो, इहा बिल्कुलु जीअं तव्हां ॻाल्हि कई त जेको NA 230 आहे उन ते मुज़फ़र शुजरा जेको अॻु में पीपुल्स पार्टी में ई रहियो आहे, पीपुल्स पार्टी जो सूबाई वज़ीर बि रहियो आहे, उहो उन हिन ते मुस्लिम लीग नून में शमूलियत अख़्तियार कई आहे। जंहिं को आगा रफ़ीउल्लाह हितां कामयाबु थींदो रहियो आहे पीपुल्स पार्टी जो, उनजे मुक़ाबले में आयो आहे। उन सां गॾु जेको मुज़फ़र शुजरा आहे उनजो बि पंहिंजो हिकिड़ो ज़ाती उनजी हैसियत हिते लिखी वेंदी आहे। त उनजो इन तक ते बि ईअं ई मुक़ाबिलो थींदो ऐं ईअं नथो थी सघे त हिन ते पीपुल्स पार्टी जीअं वॾी अक्सरियत सां खटंदी आहे, हाणे बि को इन वॾी अक्सरियत सां खटंदी। छो जो जेके पोयूं टेन्यूअर ॾिसिजे 15 साल पीपुल्स पार्टी जी हुकूमत रही आहे, त हीउ मलीर ज़िलो जेको आहे, मलीर ज़िलो ॿहिराड़ी ते घणो हुनजा इलाइक़ा मुश्तमिल आहिनि। त उन ॿहिराड़ी में हालति हींअर बि इहा आहे त असां रिपोर्टिंग करण लाइ निकिरूं था, माण्हुनि खे पीअण जो पाणी नथो मिले। वॾी ॻाल्हि त गडाब टाउन जेका आहे उहा शाहूकार तरीन कराची टाउन लिखी वेंदी आहे। उनजो एतिरो वॾी बजट आहे उते, उनजे बावजूदि माण्हुनि खे जेके बुनियादी सहूलियतूं न मिलियूं आहिनि, उनजो बि असर अंदाज़ थींदो। इहो असर थींदो त पीपुल्स पार्टी हिन भेरे जेको आसानी सां खटंदी हुई, उहो हाणे आसानी सां खटण जे लाइ हुननि खे महिनत करणी पवंदी। छो जो अॻियां बि सियासी जेके धुरियूं अचनि थियूं हुनजे मुक़ाबले में, अहिड़ी तरह जेकॾहिं असां अॻिते ॾिसूं था त जेको इलेक्शन थींदी उन में ॾिसीए त रिज़ल्ट छा थो अचे। पर हिन वक़्तु असांखे सूरत हाल जेका नज़र अचे पई त मुक़ाबिला इन तक ते बि सख़्तु मुक़ाबिलो आहे। अली साहब, इहो आहे त हकीम बलोच साहब उहो आहे जंहिं इमरान ख़ान साहब खे, जॾहिं इमरान ख़ान साहब मुंहिंजे ख़्याल में 9 सीटनि ते चूंड विढ़ियो हो, त इहा सीट हुई जंहिं ते हकीम बलोच साहब ऐं 231 जेका मलीर जी क़ौमी असेंबली सीट आहे, उते हिन भेरे वरी मुस्लिम लीग नून जो जेको आहे त उहो जेको टिकट वठी करे आया आहिनि कैप्टन जमील साहब आहिनि। इन खां पहिरियां इहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो हिसो रहिया आहिनि। छा था सम्झो त हकीम बलोच साहब खे हिन भेरे बि माण्हू उहा साॻी मोट ॾींदा, या हिन भेरे वरी मुस्लिम लीग टिकट वठी करे जेको आयो आहे कैप्टन जमील साहब, त उहो शायदि हुनखे थोरो टफ टाइम ॾे?
उते छा सूरत हाल? बिल्कुलु जेको तव्हां चओ पिया इहा ई सूरत हाल बीहंदी ऐं छो त कैप्टन जमील अहमद जेके जनरल इलेक्शन थी हुई उन में इन ई सीट तां PTI जे प्लेटफॉर्म तां कामयाबु थियो हुयो हिन तक ते। अॻिते हली जॾहिं इहा वरी ज़मीनी चूंड थी त उन में ज़मीनी चूंडुनि में हकीम बलोच जेको आहे PTI चेयरमैन खे शिकस्त ॾेई हिते कामयाबी माणी हुई। पर हाणे कैप्टन जमील अहमद मुक़ाबले में आयो आहे, उनजी पंहिंजे जेको वोट बैंक आहे उहो बि असरअंदाज़ थींदो ऐं उन सां गॾु जेका मुस्लिम लीग नून जो सपोर्टर वोटर आहिनि उन्हनि जो वोट थींदो। त इहा सरासरी असां टिनी जेके क़ौमी असेंबली तक आहिनि उन टिनी ते इहा सूरत हाल वाज़े न आहे त हिन वक़्तु कामयाबी का कंहिंखे आसानी सां मिली सघे थी। मुक़ाबला टिनी तकनि ते सख़्तु आहिनि ऐं हिन दफ़े बि इहो मुक़ाबलो जेको आहे इहो दिलचस्प मुक़ाबलो आहे छो त कैप्टन जमील अहमद अॻु में बि MN रहियो आहे हिन तक ते ऐं हकीम बलोच बि रहियो आहे। त ॿई आम्हूं साम्हूं आहिनि जे मदे मुक़ाबला आहिनि। हिन भेरे बि उहे आहिनि पार्टियूं थोरियूं चेंज आहिनि, बाक़ी हुननि जो जेको उमेदवार आहिनि उहे साॻा ई आहिनि। हाणे हिन भेरे ॾिसिजे त इहा मतिलबु केरु थो मारे। अच्छा अली मोहम्मद साहब इहो ॿुधायो त हूअं त सूबाई असेंबली जूं 6 सीटूं आहिनि ऐं ॿुधायो वञे थो त जेको PS जेको आहे हिननि जो आहे 87 जिते महरान अली शाह साहब आहिनि मुस्लिम लीग नून सां वाबस्ता आहिनि, मुस्लिम लीग नून जी टिकट ते मैदान लथा आहिनि। फिशर फोक फोरम जेको अॻुवाण आहे उनजा फर्ज़ंद आहिनि मरहूम, त उन सां गॾोगॾु जेको आलिम जामोट साहब आहे उते छा सूरत हाल आहे, उते छा सबब आहिनि जो पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो उम्मीदवार जेको आहे त उते कमज़ोर नज़र अचे थो ऐं हीउ जेको उम्मीदवार आहे हीउ थोरो मज़बूत नज़र अचे पियो, आहे छा सॼो मामिलो? ॾिसो हीउ जेको टक आहे PS 87 इहो इब्राहिम हैदरी जे जेको हुन में अचे थो। इहो इब्राहिम हैदरी उनजे इर्द गिर्द जेके बि एरियाज़ आहिनि उहे हिते अक्सरियत जेका आहे माहेगीरनि जी रहे थी। समुंडी पट्टी आहे उन में माहेगीर रहंदा। मरहूम मोहम्मद अली शाह जो फिशर फोक फोरम जे प्लेटफॉर्म तां तमामु वॾो कमु हुयो। उनजे इंतकाल खां पोइ उनजो जेको पुटु आहे महरान अली शाह उहो पंहिंजे जेको वालिद आहे उनजे मशन खे जारी रखंदे ख़ासि तौर ते जेके माहेगीर आहिनि उन्हनि जे मसइलनि ते तमामु घणो कमु करे पियो, उन्हनि जे फलाह बहबूद लाइ कमु करे पियो। त हुनजी हिकिड़ी उते माहेगीरनि में वॾो असरु आहे। त हिन भेरे जेको महरान अली शाह मुस्लिम लीग जो मुतवक़ उमेदवार आहे उहो हिनखे जेको पीपुल्स पार्टी जो आहे महमूद आलम जामोट उनखे टफ टाइम ॾींदो ऐं इन ते बि कांटे जो मुक़ाबिलो थींदो। असां अॻु में त कुझु नथा चई सघूं पर इन सीट ते तमामु वॾो मुक़ाबिलो थियणु वञे पियो। छो जो उनजो पंहिंजो असरु बि आहे, मुस्लिम लीग नून जो वोट बि आहे उते। मां जीअं ज़िक्र कयो माहेगीर अक्सरियत में रहनि था। उनखां अलावा जेके पठान या पंजाबी जेके क़ौमूं आहिनि उन्हनि जो वोट बि आहे। त उहो उन ते असरअंदाज़ थींदो जंहिंजे करे बि इन अॼुकल्ह सूबाई जी तक आहे उन ते मुक़ाबिलो थियणु वञनि पिया। अहिड़ी तरह सॼे ज़िले जो जीअं मां ज़िक्र कयो त जेके इहे ॿराड़ी जा इलाइक़ा आहिनि उन में 15 सालनि में माण्हुनि खे सहूलियतूं न मिलियूं आहिनि, ज़ाहिर आहे उनजो असर बि थींदो। पीपुल्स पार्टी हुकूमत रही त पीपुल्स पार्टी हुन में जेके पंहिंजा वोटर आहिनि जेके उतां इलाइक़े जा माण्हू आहिनि उन्हनि जा मसइला हल कनि, उन्हनि खे बुनियादी सहूलियतूं ॾियनि, उहे न ॾेई सघिया आहिनि। इनजे करे हिन भेरे पीपुल्स पार्टी खे टफ टाइम मलीर ज़िले में बि ॾियण जो जेको आहे उहो वक़्तु अचे पियो। वॾी वॾी महिरबानी अली मोहम्मद शर साहब, तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो। जी नाज़रीन, तव्हां सीनियर सहाफ़ी अली मोहम्मद शर साहब जी गुफ़्तगू ॿुधी आहे। उनजो चवणु आहे त पाकिस्तान पीपुल्स पार्टी पंहिंजे हीउ जेको दौरे हुकूमत हो उन में जेके इलाइक़े जा अहम जेके मसइला आहिनि उहा हल न करे सघी आहे, तंगी नमूने सां डिलीवर न करे सघिया। तंहिंजे करे पीपुल्स पार्टी उम्मीदवारनि खे वॾी महिनत करणी पवंदी। तमामु जेको मदे मुक़ाबिल आहिनि उहे उनखे टफ टाइम ॾियणु वञनि पिया। तंहिंजे करे जेके मुक़ाबिला आहिनि मलीर ज़िले में उहे इंतिहाई सख़्तु आहिनि। हाणे इहो ॾिसणो आहे त जेको 8 तारीख़ ते जेको मल आहे उहो केरु थो मारे, पर हीउ जेको अली मोहम्मद साहब जी ॿुधाए पियो त सख़्तु मुक़ाबिला थियणु वञनि पिया।